किशन? हाँ काका। त बिदा करे बर व्यवस्था होगे बेटा? हाँ, चाय पानी के सब व्यवस्था हो गे हे। हो गे ना? हाँ, हाँ। हाँ, ले चल। मैं नोनी मन ला भेजत हँव। हाँ, हाँ। ते हा तोर समधी संग गोठियात रह। हाँ, हाँ, ले चल। अरे नोनी हो। या, समधी महाराज। जोहार, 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 जोहार। अउ सब बढ़िया समधी महाराज? सब बढ़िया भाई। काय काय बूता चलत तुँहर डहर? अरे अभी धान वान ह अभी निकलत हे। हाँ, हाँ, हाँ। अब वो दे खेत खार ला घलो करे के जरूरत परत हे, काबर पानी जादा गिरत हे हमर करा। अच्छा, अच्छा, हाँ, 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 हमर डहर तो बस बदली आवत हे, भाग जात हे। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। हाँ, हमन फोरे के शुरू कर दे हन। हाँ, हाँ। अब्बड़ पानी जी हमर करा। हाँ। हाँ। त के झन आए हो महाराज? के झन आए हो? अब दूल्हा डौका सन में तीन झन आए हन, अउ का जरूरत हे अइसे कहिके? अच्छा। हाँ, हाँ। त मैं कहत रहेंव, अब लेच भर तो जाना रहिसे। बस, बस। है नहीं? हाँ, हाँ। तब तहूँ मन आए हो, तेला देख के पूछेंव गा। हाँ। अउ कुछ काम रहिस समधी महाराज। हाँ, हाँ। हव, हव। हाँ, ले हो जाथे, रस्ता बाट में कन्हो कर काम हो जाथे, है नहीं? हव, हव। ले, ठीक हे, ठीक। ले, जल्दी करो भाई। हाँ, ले, बैठो, बैठो। हाँ, हाँ। ए किशन, हाँ, ले पानी भेजवा। ते भैया, हाँ? एमा तू कते कते हरे, त मैं चिन्हे नइ हँव गा। कुर्सी में बैठे वही सगा मन। हाँ। हाँ। वही हरे। चाय धर के चल दे। हाँ, हाँ। हाँ, ठीक हे गा। ए भैया, घुच तो, घुच तो, ढेकना हे, घुच, ढेकना हे, ढेकना हे। तरी में बैठ, एमे नहाकी सर, बैठ, बैठ। इही बैठे तिही तो ही कस लागथे। ए ले गा पानी, पाँव परत। भगवान ला बेटा देबे वो। हाँ, भगवान ला बेटा देबे नोनी। अरे ये का भगवान ला बेटा देबे? चाहा दिन ते पियत रहे हन। चाहा दिन ते पिया। अब ओला वो डहर ढकेल दे हे, अपन कुर्सी में बैठे हे। पियन खान घलो नइ देगा बहिनी, किन कहाँ कहाँ कह लग गया मैं। हाँ। तोर टोपी गिर गे जी, ओदे। बैठ ना जी, गारी खवाथस। गारी खवाथस। इंसल्ट कर देबे तइसे लागथे। वो चाहा ल घुचा। गँवा गे। गँवा गे। हाय। त समधी महाराज, ओए। ये ह कोन हे? भूत प्रेत हो। ये ह हमर घर कमइया हरे। अच्छा, कमइया हरे। हाँ, हाँ। हाँ, हाँ। ले जाही अइसे कहिके नवा नवा सिलवाए हो ना? हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। ये टूरा घलो कहाँ कहाँ कपड़ा ल पहिर डारे हे कसम। जाकिट ह ओकर ममा दाई के पोलखर कस दिखथे। येला काबर पहिरे हो बे? ऐ? समधी मोला कहि डारथे। त हेर दो। हेर, हेर दो कथे, काला पहिरबे त। ए समधी महाराज। ओए। नी होय वइसने आथे आजकल। हाँ, हाँ, हाँ। उसने आथे आजकल। अच्छा, अच्छा। हाँ। ले ठीक हे। किशन। हाँ काका। त ले ना बेटा, जादा देरी नइ करन। हाँ, हाँ। अब जइसे भी होय, अपन बिदा ल कर देथन। बिदा ला तो करनाच पड़ही। है नहीं भाई? है ना, हाँ, हाँ। त अउ कुछ नेंगा वेंगा करे के का महाराज? एक ठन बुता ल भुला गे रे। काय बुता? महाराज ला केहे बर भुला गेंव मैं हा। महाराज ला केहे भुला गे? हाँ, हाँ। त ओला मैं काय करूँ ता जी? अरे, ते जानथस का वो दिन कइसे कइसे पढ़त रहे तो? वो जानथों ने, बाकी मैं महाराज के काम नइ करों भाई। काबर? मछरी कुकरी खात नइ बने हे। या। ए, ओए। काली खाबे जी? अउ आज खाऊं त नइ बने? नइ बने। ले, आज भर काम ल कर दे, काली तोला खाए पिए बर फूल दे दूं। फूल? हव जी। वो तो हमर बखरी में कतको फूल। अरे बने चक पैसा ले, ले पैसा। हाँ, ठीक हे, बन जाही। ठीक। हाँ। लेकिन तो काम ला करे लागही। बाकी सामान मन भिड़ाए लागही। का का लागही? ओए। का लागही? नरिहर, अगरबत्ती, गुलाल, अउ? दूबी, हार। अउ? एको बोतल मंद, यानी कि दारू। ओला कइसे करबे? तरपे लागथे। अइसे? हाँ। ले ठीक हे। ले बना। त समधी महाराज। ओए। त कहीं बूता अउ बाँचे हे? ए, अउ बाँचे हे? अउ कुछु नहीं, बस जयमाला पहिनाना हे। हाँ, हाँ, हाँ। नेंगहा? हाँ, नेंगहा, हाँ। है ना? हाँ। त जयमाला अइसन कर देथन अइसे। हाँ। त ले न ठीक हे, त मैं नोनी ल बला लेथों। हाँ, बला, बला। अउ बाबू ल घलो खड़ा कर दे जी। हाँ। एक काम, त हमर मन कर महाराज नहीं हे, समधी महाराज। अब ना ये कथे ही बन, पढ़थे ना। पढ़थे? हाँ। हाँ जी, पढ़थस जी। हाँ। आ जाथे। आ जाथे, मैं तो महाराज घर पैदा हों, कइसे नहीं? अइसे का? या। ये माल ले सामान। खात होबे। हाँ, ओला पकड़। हाँ, ले ले, पकड़। अउ दू थारी चावल लान। या, हाँ, हाँ, हाँ। दू थारी चावल कइसे करही टूरा, खिचड़ी बनाबे का रे? घर लेगबो नहीं, दू दिन तो खाबो। ले, एक राधा। हाँ, हाँ, हाँ। चल, चल, चल। हाँ, काका। यही कर आबे बेटी। हाँ, काका। हाँ, ले, यही कर खड़ा हो जा। अइसे मुंह ढांकबे गा, हाथ रे लेड़गा कहीं के। बताबे तभे जानही जी। अउ एला पहिना देबे, हैं? एला ते धर ले, वो जइसे मंत्र सिरही, एकर ढेंटू में डार देबे। मोर मंत्र सिरही तहाँ तेकर गोड़ में डार देबे। ए, समधी महाराज। ए, कहीं गोड़ में डारही धुन घेंच में डार? घेंच में गा। ए, समधी महाराज। ओए। तुहर डहर गला ला, घेंच ला, का ढेंटू कथे? हाँ, हाँ। अउ तुहर डहर काय टोंटा कथे? उहिच ला घेंच, उहिच ला टोंटा कथे। तो उहिच ला ढेंटू कथे। ले जल्दी पढ़, जल्दी। ओम सीताराम, सीताराम, सीताराम। सूत उठ के करे स्नान, पांच कौंरा भीतर, तेकर पाछू देव अउ पीतर। नोहाय खोरे गदहा तिलक ले बेईमान, बने आदमी मोर गोड़ दबाय, सुख रहे भगवान। नून डार के बासी देव सीताराम। हरे कृष्णा हरे राम, पेट भरे ले बोर्री तान। गदहा बइठे गद्दी में, साधु बइठे किनार। असली नारी हाथ रमजे, पेड़ा खाय छिनार। राम नाम जपना पराय मा लपना सीताराम। हाँ, तहूँ डार, तहूँ डार। पाँव पर ले। तहूँ पाँव पर ले ना। अरे, कइसे पाँव परही? त सियान मन के पाँव नहीं परही? अच्छा, सियान मन के? हाँ, नहीं। हाँ, हाँ। ले पाँव परही ना। पाँव पर ना जी। ले खुश रह, खुश रह बेटा, खुश रह। खुश रह बेटी, खुश रह। नहीं, मैं महाराज के नहीं परूँ तक। कल छोटे आते हरे। अभी तो महाराज हों ना, बड़े हों। ओहो। खुशी रहो, बड़े पिन। हाँ, ले, खुशी रह बेटी, खुशी रह, खुशी रह। खुशी रह बेटा, खुशी रह, खुशी रह। ए, चटपटिया। सुन न गा सगा। का होगे जी? एमे भी जो भी तुमन देना लेना हे, हाँ, हाँ। एकरा दे ले करो। हाँ, हाँ। ओकर बाद तहाँ तुहर मन के बिदाई उदाई हे। अब हमन ला जो देना रहिस ना, हाँ। तो झोला में जोरा गे हे, ओदे। अच्छा, अच्छा। है नहीं? हाँ। अब सबो ल जोर दे हैं जी, जइसे देना लेना रहिस अपन तरफ से। हाँ, हाँ। है ना? हाँ। ओला ते धर लेबे। हाँ। ए, ओमन अपन चटपटिया। सुन ना। बता ना। समधी ह कहाथे झोला म जोरा गे कहिके। मोर बर ए। काला रे? महाराज के दान दक्षिणा हो काला। ले। ओ समय समधी महाराज ह 50,000 दुहूं केहे रिहिसे। तो का ओला मैं भरों? झोला ले चलो, टाइम होगे का? डाले होही तो। ए चटपटिया। ओए। कइसे एती टाइम होगे? हाँ। ले, बिदा ला कर देथन। हाँ, हाँ। ठीक हे, लमा देथन, तान ओती तुमन जात रहो। हाँ, ठीक हे, है नहीं? हाँ। ए, राधा, देख बहिनी, हमर माँ बाप अभी नहीं हे, बचपन में तोर शादी कर दे रहिस, अउ मैं तोला कइसे पाले हों, कइसे पोसे हों, मैं जानहूँ, है नहीं? हाँ भैया। अउ देख, जो भी गलती होही, तो अपन ए पतिदेव ला कबे, ते तो अइसे कुछ काम कौड़ी ठीक ढंग से सीखे नहीं हस। हाँ भैया। हाँ। ले ना, नहीं सीखिस होही त मैं सिखा दूँ। काम बूता ल जी। अच्छा। जा दुलौरी बेटी, ते मइके के सुध झन लमाबे। जा दुलौरी न बेटी, ते मइके के सुध झन लमाबे। जा दुलौरी न बेटी, ते मइके के सुध झन लमाबे। मइके छूटत हावे, कोरा छूटत हावे, मइके छूटत हावे, कोरा छूटत हावे, मइके ला झन ते भुलाबे। जा दुलौरी न बेटी, ते मइके के सुध झन लमाबे। जा दुलौरी न जतना दिन ले रहे, मोर घर में रहे बहिनी। ते मोर घर में पहुना बन के रहे। हाँ भैया। आज ते मोर घर से निकलत हस। ये सासे तोरे दाई बरोबर, ससुर तोरे ददा बरोबर, सासे तोरे दाई बरोबर, ससुर तोरे ददा बरोबर। मइके के सुध झन भुलाबे, जा दुलौरिन बेटी, ते मइके के सुध झन लमाबे। मैं तोर बिना कइसे जियहूँ भैया? का बताओं राधा। ले चटपटिया। ओए। अब विदा होगे, तुमन अब जा सकथो। हाँ भैया। हाँ। ए बड़े पापा। हाँ, काय गा? ए तन तोर थोथना ल देखा कर। रे, ये कहाँ कहात होते? बिदा होगे, अब चलथन केहेंव गा। अउ ओतका बेर के होते हैं। हाँ, मोर झोला खोजे, खोजे। ए तो जी, हमर दान दक्षिणा ह मिलिस हे, अतकी हरे। अरे बोल, देख ना का का हवे तेरे। एकर मुहाटी को डहर हे जी। हवे? हवे तो। का का हे? मोरेच बर हे। ए तो एक ठन पनियाइन जोर दिन हे। काकर बा? मोर बा जी। अच्छा, तोर बा? हाँ। हाँ, हाँ। सुन ना। हाँ। अउ नहीं हे ना? अउ तोरो बा जोरे हे। का जी? ए देखात हों ना। हैं? ए दे। अरे! पैसा कहात हों, पैसा। एमे पैसा कौड़ी नहीं हे भाई। नहीं हे ना? नहीं। ते देख के ले, उलद के देखा दे। उलद, उलद। देख। हाँ, नहीं तो हे रे। नहीं हे जी। ते स्वयं टमर के देख भाई। अब नहीं हे तेला, अउ कतेक टमरहूँ ये दे। देख मोर पनियाइन मइलाही निशान। या। ए भांचा। ओ। हाँ मामा। एक ठन बुता रहिस हे भांचा। बुता, बुता मामा? हाँ। ढंग से सुंदर से मैं बिदा कर देंव। हाँ, हाँ। अउ का बुता बच गे जो बीच में रास्ता रोक के गोठियात हो? मोर विचार ये हे भांचा। हाँ। तुंहर सियान हा 50,000 केहे रिहिस ओ समय। 50,000 केहे रिहिस हे? हाँ। हे भगवान। मैं हा कथों, अभी मौका हे, यदि दे देतिस त बढ़िया रहितिस, लइका मन हा कहीं धंधा करतिस, अइसे कहत रहेंव। मामा जी। हाँ। एक तो मोर जिंदगी, मोर स्थिति में कइसे चलत हों। अच्छा। अउ कइसे करके मैं अपन बहिनी ला मैं सुक्खा रुक्खा बिदा करत हों मामा जी। हाँ। अउ तुमन 50,000 के बात करत हो, मोला समझ में नहीं आत हे। अच्छा, भांचा। हाँ। मोर विचार हे, हो सकथे तो पैसा दे देतेव। के घांव आबो, के घांव जाबो जी? मामा। हाँ। मोर करा फूटी कौड़ी पैसा नहीं हे मामा। हाँ। जब से मोर पिताजी मोर माँ गुजर गे, तो मोर करा एक फूटी कौड़ी नहीं हे। जो भी मैं अपन बहिनी ला बिदा कर देंव, ओला अपन लक्ष्मी समझ के स्वीकार कर लो। ए भांचा। हाँ। तो एक काम करथन हमू मन। हाँ। हमरो बात ला रख। का बात हे मामा? काबर अभी तुंहर करा पैसा नहीं हे। हाँ। जे दिन पैसा होही, ओ दिन हमला खबर दुहू, ओ दिन तुंहर बहिनी ला लेवा। नहीं मामा, ऐसा मत कर मामा जी। 50,000 मैं अभी कहाँ के पाहूँ मामा? एक चार समाज के बीच में मोर बहिनी ला आप मन निकाल देहू। किशन? हाँ काका। का होगे बेटा, का होगे? 50,000 रुपया दे तब तोर बहिनी लेगबो कथे काका। 50,000 पैसा दे कथे? हाँ। कइसे समधी महाराज? हाँ महाराज। कइसे ओतका बेर ले ते कुछु बात नहीं बोले, सही बर ते 50,000 मांगथस, का बात हे? मोर विचार ये हे, अभी मौका ले मौका, के बार आत जात रबो, अइसे कहि के मैं हा पैसा ल मांगत हों, काबर तुंहर बड़े ओ समय केहे रिहिस शादी के टाइम में। अच्छा। हाँ। बड़े भैया कहे रहिस। हाँ, हाँ, तुमन ला नहीं बताय रहिस का? हमला नहीं बताय हे। अच्छा। खैर, सुने भी होबो ना, जानत भी हो तभो ले। हाँ, हाँ। खैर, कहे रहिस होही, हाँ। वहाँ तक ठीक हे समधी महाराज। हाँ। लेकिन अभी के हालात ला देखते हुए जावन दे महाराज, हम दे देबोन। ये नहीं दिही हमर लइका त हम व्यवस्था करके आप ला दे देबो। फेर के घेरी बेरी आना जाना हम करते रहबो समधी महाराज। का होही समधी महाराज, अब महूँ क्षमा चाहत भाई तोर से, क्षमा चाहत हूँ सही में, एक बार क्षमा कर दे मोला। नहीं महाराज, नहीं। नहीं। ए चटपटिया, कहाँ चल दे रे? ओए। किशन बेटा। हाँ, एती आ। कैसे करबो बेटा? ऐसे कबे तो भैया ला। कैसे? चल घर जाबो, ऐसे कबे। तो घर तो जात हन का? ओ भौजी ल छोड़ही इहाँ। भौजी ल छोड़ही? हाँ। काबर जी? वो पैसा नहीं दे हे तब। अच्छा। ओकर ससुर कहे रहिस हे, बिदा के समय दूहूँ 50,000, ऐसे कहिके। साला लालचहा हे रे। रे, का लालचहा हे रे? पैसा के घर। नहीं, मैं कहे के मतलब ऐसे हे। हाँ। अगर चीज दे के हिम्मत नहीं हे, नहीं हे। कहना नहीं चाहिए। बोलना नहीं रहिस हे अब ओला। कहि भी डारिन। हाँ, हाँ। दे देना चाहिए। दे देती। है नहीं? हाँ, हाँ। तहूँ ठीक कहत हस। हाँ, हाँ। जभे दिही तभे वो हा लेगबो हमन हा, नहीं फेर बराती वापस। वापस? हाँ, तोर भैया ल बोल। ए भगवान, खपरा फूट गे रे। ए भैया। हाँ, का होगे छोटे? एकरा तो। काय बर? मोर करा ना। ले बता। तोर पापा के कहना ऐसे हे। हाँ। कि मोर समधी ह 50,000 दूहूँ कहे रहिस हे, जे दिन बिदा होही ते दिन। हाँ। वो पैसा ला दिही त मैं बहू स्वीकार करहूँ, नहीं तो बहू ला यहाँ छोड़ के मोर बेटा लेके जाहूँ कहत हे। अउ ओमन कहत हे चल जाबो कहिके। ऐसे? हाँ, नहीं पता तो जा पूछ ले। कैसे इसने बोलथे बाबूजी ह? एक काम करन का? कैसे? एला डेमो करंट दे के मार देथन। बात करथस पगला। लेकिन तोर भाभी त मोला पसंद हे यार। अरे भाभी तो पसंद हावे नहीं गा मोर। मैं तो देखेंव तो मोर दिमाग ऐसे लागिस। हाँ। ओकर सकल सूरत ला देखेंव तब। हाँ, हाँ। ओकर पाँव ला देखथों तो माधुरी दीक्षित लगिस। हाँ। कमर ला देखेंव तो मधुरिमा लगिस। हाँ। ओकर सकल ला देखेंव तो माँ कसम श्रीदेवी लगिस यार। हाँ। हाँ। बस पगला भैया, इतनी तारीफ कर, ज्यादा मत। बस? हाँ। ले अच्छा ठीक हे, जा पूछ ना। हाँ। बाबूजी ल बता दे। हाँ। वो ह एकदमेच पसंद कर डारे हे लड़की ला। अउ जहूँ ते लड़कीच ला धर के जहूँ कहत हे, तोर बहू ला धर के कहिके बता देबे जा। ऐसे? हाँ। ए चटपटिया। ओए। ये टूरा का करथे कथूँ? कैसे कर सकते हैं रे? भैया कहना ऐसे हे। हाँ। मोर पसंद आ गे हे। अच्छा। मैं एला लेके जाहूँ, नहीं तो नहीं जाऊँ कहत हे। तोर भैया कथे? भैया कहत हे। मोर का बला, मोर का बला। ते जा भाई, मोर में घुसिया जाथे। ऐसे? हाँ। ए, राजू। का होगे बाबूजी? थोड़ा एदा खसक तो बेटा। हाँ। तोर ससुर ह कहे रहिस बेटा। हाँ। सुनत हस? हाँ, बता ना। 50,000 जे समय बिदा करहूँ, हाँ। ओ समय दूहूँ कहे रहिस। हाँ, हाँ। यहाँ देखथों तो 50 रुपया ह नहीं हे। हाँ। तो एक काम करथन, जे दिन पैसा दिही, हाँ। ओ दिन हमन लेवाय बर आ जाबो। ठीक हे? ते कैसे बात करथस बाबूजी? हाँ। अब पढ़े ल गे रहेंव, तेती ल तुमन फोन लगा के बला डारेव। हाँ। ननपन में शादी होगे बेटा तोर कहेस। बोला तो कर डारे हन। अउ तुंहर बात ला मान के दे आ गेंव। अब ते बोलथस कि रहन दो तोर बहू ला। जब तक पैसा नहीं दिही बेटा, तब तक बहू नहीं लेगन। चल। मैं लेगहूँ बाबूजी, मोला पसंद हे। ए राजू, चल घर, चल, चल, चल। नहीं, मैं लेच के जाहूँ भाई। अच्छा। हाँ। ए पावर हे। चल घर, चटपट जा। चल, तोर भैया ले। ए भैया, सुन ना, सुन ना। हाँ। देख जी, पैसा हा तोला नहीं पूरे। नहीं तो पूरे छोटे भाई। आज पैसा धर के जाबे, काले बस सिरा जाही। सिरा जाही। है ना? हाँ। अउ छोकरी तोर जिंदगी भर साथ दिही। हाँ, जिंदगी भर साथ नहीं छोड़बे, हाँ। मोर के एक मतलब भाई। तो वैसने तो मोरो सोच हे छोटे। हाँ। तो बाबूजी ह समझा ना। समझात हूँ। अरे! कोन ला समझात हस? वो नहीं कहत हे त कैसे करों? कैसे? मैं उचले लेके जाहूँ ऐसे कथे, बाकी ऐसे। हाँ। जब दे के शक्ति नहीं रहिस। नहीं रहिस होही। तो काबर किहिन होही? अरे बोलना नहीं रहिस हे। बिना पैसा के नहीं कबे। मैं तो वही कहत हूँ, मैं के बार आया हूँ, कहीं कर्जा दे हूँ ला? है नहीं। हाँ? मानत नहीं हे। राजू ल बोला, चल, चल, जाबो। भैया, दे भैया। का होगे छोटे? ओ, तोर सियान एकन बफराहा मुँह हे। अरे, का होगे? बलात हों गा। हाँ, बला, बला। सुन ना बाबूजी। हाँ। मान जा ना गा, काय 50,000 के पीछे में दौड़थस? अच्छा, पैसा ला छोड़ देन। त बोलना नहीं रहिस ओला। त तोर बहू 16 आना हे गा, पैसा के पीछे। ए, राजू, चल घर। मैं नहीं जाऊं। अरे, ए! कैसे करथा बाबूजी? तोला बार बार चेतात हों, चल घर। मोरो बात ला नहीं मानस। चल। अरे चल। हमरो घर में कुछु कमी नहीं हे बाबूजी, गाड़ी हे, ट्रैक्टर, हर चीज हे, खेत हे, खार हे, अउ ते 50,000 रुपया देख, यदि पैसा दिही कहीं धंधा करहूं। आय, मरे बर थोरे। राजू, चल घर। राजू। हाँ काका। एती आ बेटा, तोर बाप आज 50,000 रुपया हमन ला मांगथे बेटा, हमर मन कर अभी पाँच फूटी कौड़ी नहीं हे, 5 रुपया नहीं हे, फूटी कौड़ी नहीं हे। समझत हों काका। त हमन कहाँ से देवन? बेटा, तोर धन हे ओहा, ओला स्वीकार कर, हम आज नहीं काली तोर व्यवस्था करके हम दे देबो। तोला 50,000 की जरूरत हे तब। हमला 50,000 नहीं चाहिए काका। नहीं चाहिए? नहीं चाहिए त तोर बाप कैसन ऐसन बात ला रखत हे? अब बाबूजी ह तो मानत नहीं काका, मैं भी समझा देखत। अब ते समझा के देख भाई। हाँ, चल समझा के देख। सुने समधी महाराज। हाँ। तोर से निवेदन हे समधी महाराज। अच्छा, फेर आत हो जी। हम तोला दे देबो 50,000 रुपया, आज नहीं त काली तो देबो समधी महाराज। त हम मन कहत हन का आज नहीं लेगबो त काली लेग जाबो, जे दिन तुहर का पैसा आज लेग जा समधी महाराज। ए समधी महाराज। तोर हाथ जोड़ो। अरे! चल भाग। समधी महाराज, समधी महाराज। ऐसे मत करो मामा जी। अच्छा। एक तो हमर बहनी के बहुत बड़े इज्जत बर्बाद कर देथो आप मन। हाँ, इज्जत नहीं होई। आप मन के पाँव परत हन। मोर घर में मत करो। मोर घर में जाहूं तब ओकर समधी जाले 50,000 रुपया नानी से कहीं के गांव में कहाँ जी तोर समधी 50,000 दूं कि देख समधी। का देखाऊं मैं? समधी महाराज। अच्छा। तोर हम पैसा ला नहीं रोकन समधी महाराज। हाँ। हमला मोहलत दे दे, 1 महीना के मोहलत दे दे, हम तोर पैसा ला दे देबो। अरे हम मोहलत देत हन, लेकिन जे दिन तोर का पैसा होही, ओ दिन तोर बेटी ला लेके बेटा जाबो। किशन। हाँ काका। समझे? बड़ बेटा एकर से। बस काका, बस। हाँ। बहुत हो गए। नहीं गिड़गिड़ान अब ककर पास। अच्छा। धरती माता की। अच्छा, तो अगर 50,000 रुपया हमारे पास नहीं होही ना, अरे बाप रे। तब मैं अपन बहनी के विदा करूँ। हाँ, हाँ, देख, देख। अच्छा, अइसने गरजथे त पैसा लान देथे अभी तुरंत। बहुत घमंड होगे मामा जी तोला। ठीक है। 50,000 रुपया के। हाँ। आज ये बीच में मोर बहनी की इज्जत बर्बाद करके रख दे सकते हैं। अच्छा। देख लेथन तोर पैसा कतका लाबे। हाँ, हाँ, निकलत हन। ए, चल बैठा। ओए। चल, चल। ठीक हे बेटा राजू, ठीक। जावन दे बेटा, जावन दे। हमर मन के आज समाज में कोई इज्जत नहीं हे। अतेक बड़े गांव के बीच में हमन ऐसे घसीटत हे, ऐसे घसीटत हे, हैं? पूरा घसीट के रख दिस आज। जावन दे बेटा, कब तक रहे रही, जावन दे। हमर बेटी ला आज रख, हमर घर में नहीं रही त कहाँ रही? रउत छोड़ दिही त गोसइया थोड़े छोड़ही बेटा। जावन दे हमन ला। बेटी, बेटी, आज ऐसे बात खड़ा होगे बेटी, जेन में सुलझाए बर बड़ मुश्किल हे। सुनत हस, आज हमर कर जब तक के 50,000 रुपया नहीं होही बेटी, तब तक के तें ससुरार में नहीं जास बेटी। ठीक हे राधा, बेटा, एक काम कर बेटा, तें कइसनो करके 50,000 की व्यवस्था कर, कहीं ना कहीं जगह नौकरी करके बेटा। राधा अकेले कहाँ रही, मोरे जगह रही बेटी ह। बड़ा समस्या होगे काका, पिताजी मोला ऐसे फांदा में फंसा के चले दिस, जेमे मैं कुछ कर नहीं पात हों। करों तो करों, का करों काका? बेटा। मोला दिमाग दे काका, मोला दिमाग दे। बेटा, तें रायपुर जा बेटा, उहाँ कई ठो काम रथे, उहाँ तें कमा लेबे बेटा, उहाँ ले आबे तहन हमन बिदा लेकर कर देबो बेटा, जा। ठीक हे काका, लेकिन एक बात हे काका। सुना बेटा। तें राधा ला अपन जूठा काठा ला, तें बने भात खाबे तोला जूठा काठा ला कुकुर ला देबे, तेला दे देबे बेटा, वो मोर बेटी हे बेटा, जब तक के राधा खाना नहीं खाही तब तक के मैं खाना नहीं खांव बेटा, तें कैसे बात करत हस? तो ठीक हे काका, मैं राधा ला तोर जवाबदारी से मैं छोड़ के मैं जात हूँ कोई शहर में कमा के पैसा लाहूँ कका, मैं जात हूँ कका। जा बेटा, जा। ठीक है कका, मैं जात हूँ। खुश रह बेटा, जा। राधा, देख बहिनी, मैं तोर एक विदा कर नहीं सके बहिनी। हाँ भैया। मैं किसी भी हालत से, मैं अपन खून पसीना मेहनत करके हाँ भैया। मैं 50,000 रुपया कमा के आनहूँ राधा। ठीक है भैया। हाँ। तब तक मैं काका के घर में रहूँ भैया? हाँ राधा। हाँ भैया। ले ठीक है राधा, तेरे हेरा मैं जात हूँ। हाँ भैया। आवत हों परदेस राधा। भैया। जावत ही खत लिखहूँ। भैया। जावत हों परदेस राधा, जावत ही खत लिखहूँ। भैया। मोला तैं झन भुलाबे पगली। भुलावंव भैया। लहुट के जल्दी आहूँ। भैया। जावत हों परदेस राधा, जाते ही खत भैया। हाँ राधा। भैया। राधा। भैया। राधा। भैया। जावत हों परदेस राधा, जावत ही खत लिखहूँ। भैया। मोला तैं झन भुलाबे पगली, लहुट के जल्दी आहूँ। भैया। राधा, राधा। मैं तोला कैसे छोड़ के जाऊँ बहिनी? देख राधा। हाँ भैया। मैं जात हूँ। हाँ भैया।